अस्मन्निधेहितं अवतत्य धनुष्टगुं सहस्राक्ष सते कुदे निशिरिषसल्यानामुखासि शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धिष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तमुदन्वने मानो महान्तमुदमानो अर्भकं मानवक्षन्तमुदमानक्षितं मानो बधेः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्मोरुद्रलीलिका मानस्तोके तनये मान आयुकुमा गोकुमानो अस्मे कुरेरिका मानवीरा रुद्रभामिनो वधीरे हविमन्तः सदमित्वा हवामहे नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनम्